ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राष्ट्रीय परीक्षा एजेंसी एनटीए 21 जून के नीट यूजी 2026 परीक्षा दोबारा आयोजित करही। दुनिया भर म कच्चा तेल के कीमत म आए उछाल के बाद तेल कंपनी मन ह पेट्रोल अउ डीजल के कीमत म 3 रुपया प्रति लीटर के बढ़ोतरी करे हे। अउ आकाशवाणी के 90 बछर पूरा होए के उपलक्ष्य म आज छत्तीसगढ़ के राजधानी रईपुर म आकाशवाणी डहार ले वाकाथन के आयोजन करे गिस। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रीय परीक्षा एजेंसी एनटीए 21 जून के नीट यूजी 2026 परीक्षा दोबारा आयोजित करही। केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान ह किहिन कि विद्यार्थी सरकार के प्राथमिकता हे अउ सरकार ओमन बर संवेदनशील हे। आज नई दिल्ली म संवाददाता सम्मेलन म श्री प्रधान ह किहिन कि एनटीए ह मेडिकल म प्रवेश बर नीट यूजी 2026 परीक्षा दोबारा 21 जून के आयोजित करे के घोषणा करे हे। शिक्षा मंत्री ह किहिन कि वर्तमान म ओएमआर मोड म आयोजित होवइया नीट यूजी परीक्षा अवइया बछर ले कंप्यूटर आधारित यानी सीबीटी माध्यम ले होही। श्री धर्मेंद्र प्रधान ह बताइन कि विद्यार्थी मन ल परीक्षा बर अपन पसंद के शहर चुने के मौका मिलही। दुनिया भर म कच्चा तेल के कीमत म आए उछाल के बाद तेल कंपनी मन ह पेट्रोल अउ डीजल के कीमत म 3 रुपया प्रति लीटर के बढ़ोतरी करे हे। दिल्ली म अब पेट्रोल के कीमत 97 रुपया 77 पइसा प्रति लीटर, जबकि डीजल के कीमत 90 रुपया 67 पइसा प्रति लीटर हो गे हे। उहें, राजधानी रईपुर म पेट्रोल के दाम 103 रुपया 58 पइसा अउ डीजल के दाम 96 रुपया 57 पइसा हो गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेशवासी मन ले पेट्रोल अउ डीजल के उपलब्धता ल लेके चिंता नइ करे के अपील करिन हे। ओमन किहिन कि छत्तीसगढ़ म पेट्रोल अउ डीजल के पर्याप्त भंडारण मौजूद हे अउ प्रदेश के जम्मो आयल डिपो म नियमित रूप ले ईंधन के आपूर्ति करे जात हे। मुख्यमंत्री ह बताइन कि राज्य सरकार अउ आयल कंपनी आपसी समन्वय के संग स्थिति म सरलग नजर बनाए हुए हे। ओमन किहिन कि केंद्र सरकार घलो ईंधन आपूर्ति ल लेके जरूरी तैयारी करे हे अउ कोनो तरह के समस्या नइये। श्री साय ह लोगन मन ले अफवाह ऊपर ध्यान नइ दे अउ जरूरत के अनुसार ही ईंधन ले के आग्रह करिन। इही बीच, राज्य के खाद्य सचिव रीना बाबा साहेब कंगाले ह किहिन कि आम लोगन डहार ले पाछू 2 दिन म घबराहट के सेती पेट्रोल डीजल के खरीदी करे गे हे, जेखर ले एखर खपत म अप्रत्याशित बढ़ोतरी दर्ज होए हे। एखर सेती कुछ एक जगह म कृत्रिम अभाव के स्थिति बन गे हे। ओमन लोगन मन ले कोनो भी तरह के अफवाह या घबराहट के स्थिति म पेट्रोल डीजल के खरीदी नइ करे के अपील करिन हे। केंद्रीय भूमि संसाधन विभाग के सचिव नरेंद्र भूषण के अगुवई म उच्च स्तरीय प्रतिनिधिमंडल ह धमतरी जिला के मगरलोड विकासखंड के दौरा करके प्रधानमंत्री कृषि सिंचाई योजना के अंतर्गत वाटरशेड विकास परियोजना के निरीक्षण करिन। ए दौरान ओमन सुरक्षात्मक सिंचाई, आजीविका संवर्धन अउ मृदा के संघरा जल संरक्षण ऊपर केंद्रित आने-आने पहलू के समीक्षा करिन। उहें, केंद्रीय सचिव ह सांकरा गांव म वाटरशेड विकास घटक अउ मनरेगा के अंतर्गत निर्मित स्टॉप डैम के घलो अवलोकन करिन। प्रतिनिधिमंडल ह सौगा गांव म 5 एकड़ के वृक्षारोपण स्थल के घलो दौरा करिन, जिहां 1000 ले जादा अमरूद अउ लिमऊ के रुख लगाए गे हे। अइसने, केंद्रीय सचिव ह धमतरी म नक्शा प्रोजेक्ट के प्रगति के निरीक्षण करिन। ए दौरान ओमन प्रोजेक्ट के क्रियान्वयन समय सीमा म पूरा करे अउ सर्वे टीम के संख्या बढ़ाए के निर्देश कलेक्टर ल दिन। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय ऊपर आधारित कार्यक्रम बातों बातों में ए बखत गर्मी के मौसम म लू ले बचाव अउ सावधानी ऊपर स्वास्थ्य विभाग के एकीकृत रोग निगरानी परियोजना रईपुर के अधिकारी डॉक्टर विमल किशोर राय ले ले गे भेंटवार्ता के प्रसारण करे जाही। एकर प्रसारण काली 16 मई के आकाशवाणी केंद्र रायपुर डहार ले एफएम अउ प्राइमरी चैनल म बिहनिया 9 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र रिले करही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। रायपुर स्थित इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के 11वां दीक्षांत समारोह आज आयोजित करे गिस। समारोह म राज्यपाल रमेन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आने-आने संकाय म प्रावीण्य सूची म जगह पाए मेधावी विद्यार्थी मन ल 13 ठिन स्वर्ण, सात रजत अउ दू ठिन कांस्य पदक दीन। संघरा 128 शोधार्थी मन ल पीएचडी, 518 विद्यार्थी मन ल स्नातकोत्तर अउ 1234 विद्यार्थी मन ल स्नातक के उपाधि दे गिस। समारोह ल संबोधित करत राज्यपाल ह विद्यार्थी मन ल बधाई देत किहिन कि दीक्षांत समारोह छात्र जीवन के एक बहुत बड़ा मौका होथे। ये केवल डिग्री पाए के दिन नइ हे, बल्कि भविष्य के शुरुआत के प्रतीक हरय। श्री डेका ह किहिन कि आज कृषि परिवर्तन के दौर ले गुजरत हे। किसान अउ युवा मन ल घलो आधुनिक अउ उन्नत खेती कोति बढ़ना चाही। उहें, मुख्यमंत्री ह विद्यार्थी मन ले ड्रोन, एआई अउ डिजिटल तकनीक ले खेती ले जोड़ के किसान अउ वैज्ञानिक मन के बीच सेतु बने के आह्वान करिन। ओमन किहिन कि कृषि विश्वविद्यालय ह कृषि, शिक्षा अउ अनुसंधान के क्षेत्र म उल्लेखनीय काम करे हे अउ वैज्ञानिक डहार ले विकसित नवा फसल किसम अउ आधुनिक तकनीक ले किसान मन ल बड़का फायदा मिलत हे। समारोह म कृषि मंत्री रामविचार नेताम, नई दिल्ली स्थित भारतीय कृषि अनुसंधान संस्थान के पूर्व निदेशक डॉक्टर अशोक कुमार सिंह अउ कृषि विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर गिरीश चंदेल मौजूद रिहीन। आकाशवाणी के 90 बछर पूरा होए के उपलक्ष्य म आज छत्तीसगढ़ के राजधानी रईपुर म आकाशवाणी डहार ले वाकाथन के आयोजन करे गिस। एमा आकाशवाणी के कर्मचारी, सेवानिवृत्त अधिकारी, समाचार वाचक, श्रोता अउ शहर के प्रमुख नागरिक शामिल हिन। कार्यक्रम के मुख्य अतिथि दूरदर्शन रायपुर के उप महानिदेशक संजय कुमार मिश्रा रिहीन। विशेष अतिथि के रूप म पत्र सूचना कार्यालय रायपुर के उप निदेशक रमेश जयभाय अउ माय भारत के क्षेत्रीय प्रमुख अर्पित तिवारी शामिल होइन। वाकाथन आज बिहनिया लगभग 7 बजे सिविल लाइन स्थित आकाशवाणी भवन ले शुरू होइस। ए शहर के आने-आने रद्दा ले होत आकाशवाणी परिसर म ही सिराइस। आकाशवाणी केंद्र रायपुर के उप महानिदेशक वी राजेश्वर ह बताइन कि ए आयोजन आकाशवाणी के गौरवशाली 90 बछर के सफर ल यादगार बनाए बर करे गे हे। बहुजन हिताय, बहुजन सुखाय के आदर्श वाक्य के संग आकाशवाणी के स्थापना 8 जून 1936 म होए रिहिस। ए देश के सर्वाधिक विश्वसनीय प्रसारण माध्यम हे, जउन आने-आने भाखा म समाचार बुलेटिन के अलावा संगीत, मनोरंजन, प्रेरक अउ जन उपयोगी कार्यक्रम के प्रसारण करथे। रायगढ़ जिला के अंतर्राष्ट्रीय निशानेबाज दिव्यांशु देवांगन ह मिस्र म आयोजित जूनियर वर्ल्ड कप के 10 metre air rifle mix double स्पर्धा म स्वर्ण पदक जीते हे। ए उपलब्धि बर वित्त मंत्री ओपी चौधरी ह दिव्यांशु ल फोन करके बधाई दीन हे। ओमन विश्वास जताइन कि दिव्यांशु भविष्य म घलो अंतर्राष्ट्रीय स्तर म देश अउ प्रदेश के नाम रोशन करत रही। उहें, स्वर्ण पदक विजेता दिव्यांशु ह किहिन कि प्रदेशवासी मन के स्नेह अउ निरंतर प्रोत्साहन ही ओमन ल ए शिखर तक पहुंचाए के ऊर्जा दे हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ह दक्षिण पश्चिम मानसून के 26 मई के केरल तट म पहुंचे के संभावना जताए हे। इही बीच, छत्तीसगढ़ म अवइया 24 घंटा के दौरान कई जगह म हल्का बरसा होए के संभावना हे। उहें, एक दू जगह म गरज चमक के संग अंधड़ चले अउ गाज गिरे के चेतावनी घलो दे गे हे। मौसम विभाग के मुताबिक, अधिकतम तापमान म कोनो विशेष बदलाव होए के संभावना नइ हे, जबकि 17 मई ले अधिकतम तापमान म बढ़ोतरी दर्ज करे जा सकत हे। आज बिहनिया मौसम के मिजाज बदले के सेती राजधानी रायपुर समेत प्रदेश के कुछेक जिला म तेज हवा के संग तेज बरसा होइस। एखर ले लोगन मन ल गर्मी ले कुछ राहत मिलिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्रीय परीक्षा एजेंसी एनटीए 21 जून के नीट यूजी 2026 परीक्षा दोबारा आयोजित करही। दुनिया भर म कच्चा तेल के कीमत म आए उछाल के बाद तेल कंपनी मन ह पेट्रोल अउ डीजल के कीमत म 3 रुपया प्रति लीटर के बढ़ोतरी करे हे। अउ आकाशवाणी के 90 बछर पूरा होए के उपलक्ष्य म आज छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर म आकाशवाणी डहार ले वाकाथन के आयोजन करे गिस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।